कई जणे तो म्हारे खातर चूड़ी मंगा रहे हैं, इतनी बोरी बोरी हाथां की लुगाई दे राखी है राम ने म्हारे को। और फेर कहूं हूं, अगर फेर कसर रही तो फेर पाड़ के देख लो, अगली गेड़ा और बड़ा खूंटा रोप देंगे। म्हारा सौदा तो जम गया, लेकिन आगे थारा नहीं जमण देंगे। थारी तो टी पाटोड़ी भी जमगी, थारे कुर्ते पाटोड़े भी नहीं चलण देंगे, इस बात का वादा ले लो। हम दिल से थे, हम पार्टी के नहीं थे। कल एक कांग्रेस में थे तो एमपी दिया, बीजेपी में गए, एमएलए दिया, और चैनत में आए तो टी दे दी। और इसके ऊपर के चाहिए रे? के हाथ थारा म्हारली ए पार्टी में बैठ रहा है। चाहे किसान आंदोलन आया तो म्हारे कोनी बिठा दी, चाहे वो नारनौंद वाला कांड आया तो म्हारे कोनी बिठा दी। अर इनके तो दोनों कूणियां तो आडे करके छेते हैं। बहुत ही सम्मानीय मेरी माता बहनें, जोरदार ताड़ियों से स्वागत करो एक बार इनका। जिस दिन पहला वाली टी लागी ना, लाडू खा के हांसी पहुंचे, और करमबीर इस गांव का भाई है हमारा, वो मेरे साथ रहता है, मेरी कंपनी में है। तो शाम ने टी पाटण की खबर आ गई और सवेरे पहली करमबीर भाई मेरे कने पहुंचा, आख्या मैं पाणी ले रहा, बोला भाई साहब बेइज्जती होगी। मैं क्यां तै? बोला टी पाट गई। मैं टी तो नू की नू रहणी है, लागणी है, लेकिन कईयां का तोड़ पाटणा बाकी रह रहा है, वो तोड़ बणन खातर पाटी है यार। तोड़ पाटणा बाकी रह गया था। कुछ आदमी जो थमने देखे होंगे, कई जणे तो म्हारे खातर चूड़ी मंगा रहे हैं, इतनी बोरी बोरी हाथां की लुगाई दे राखी है राम ने म्हारे, वा पहर रही है चूड़ी। और थारे खातर काम आवैंगी, क्योंकि थारे घर में थारी चालदी ए कोनी, तो चूड़ी थमने चाहिए, हमने थोड़ी चाहिए। और एक और बात है भाई, इब या टी मिलणी थी, तो मैं करमबीर भाई ने बोला कि भाई, या मेरे आली ड्यूटी तो छोड़ दे, तै तो बैठ जा चैनत में और मैं बैठूंगा चंडीगढ़ में। जिस दिन जिंदे टी नहीं लाग लेगी और बाकी का तोड़ नहीं पाड़ देंगे, इतना सौदा साफ करके मानांगे। और इब चिंगाड़ लो जिस जिसने चिंगाड़ना है। और फेर कहूं हूं, अगर फेर कसर रही तो फेर पाड़ के देख लो, अगली गेड़ा और बड़ा खूंटा रोप देंगे। थारा सौदा ए के है? अरे भाई, किसी पार्टी में शामिल होण के अगर कोई जायज बात कर ले तो के वादा खिलाफी है क्या? वादा खिलाफी है क्या? आप चैनत गांव के सभी भाई और करमबीर भाई इस बात का गवाह है, जिस दिन टी पाटी थी उस दिन तै आज, उस दिन के बाद आज सीधा चंडीगढ़ तै आड़े उतरया हूं। मुंह भी घर आले आज देखेंगे, टी लगा के जावांगे। बहुत भाषण दिए, और भाषण किस बात के दिए हैं कि आप लोगों के बीच में अपने भाईचारे को पाड़ के राजनीतिक रोटी सेकने का काम ये लोग कर रहे हैं। मैं इनको चेताना चाहता हूं, आज म्हारा सौदा तो जम गया, लेकिन आगे थारा नहीं जमण देंगे। म्हारी तो टी पाटोड़ी भी जमगी, थारे कुर्ते पाटोड़े भी नहीं चलण देंगे, इस बात का वादा ले लो। और या टी पाड़न खातर कोनी बणा के भेजे थे, इस जनता के सामने आणा था, क्योंकि भगवान साक्षी है, सच्चाई की जीत होती है। हम दिल से थे, हम पार्टी के नहीं थे। कल एक भाजपा की नेत्री कह रही है कि नरेश यादव तो बीजेपी में ही नहीं है। अरे भाई, हम जहां हैं वहां शिद्दत से हैं। इस टाइम तो हम चैनत में हैं, चैनत में। और हमने बीजेपी में बोझ कर रखा है। थारे बरगे पांच चार इन बोझिलां ने तो पार्टी मार राखी सै, और पांच चार थारे बरगे और आ जाइयो, तो मन्ने दीखै म्हारली पार्टी ने भी ले डूबेंगे। साथियों, आपका भाई, आपका बेटा बोला कांग्रेसी है, कांग्रेस में थे तो एमपी दिया, बीजेपी में गए, एमएलए दिया, और चैनत में आए तो टी दे दी। और इसके ऊपर के चाहिए रे? और चाचा सुरेश की बात सुणे मत ध्यान तै। चाचा सुरेश कहण लग रहा था कि भाई जिस आंदोलन में हम गए हां, कदे हार के नहीं आए। चाचा, वो तो बढ़िया लागे, तेरी स्वादली बात है और तेरी बात भी सच्ची है, लेकिन एक बात का मन्नै रिजल्ट काढ़्या कल रात में बैठ के कि हाथ थारा म्हारली पार्टी में बैठ रहा है। चाहे किसान आंदोलन आया तो म्हारे कोनी बिठा दी, चाहे वो नारनौंद वाला कांड आया तो म्हारे कोनी बिठा दी। अर इनके तो दोनों कुणिया दाढ़ी करके छेते हैं जवान। साथियों, इन नेताओं को बताना चाहता हूं, पार्टियों का साथ आपको चाहिए तो जनता की भलाई के लिए चाहिए, पार्टियों का साथ चाहिए तो चयनित गांव की मांग के लिए चाहिए। जहां आप इतने ऊंचे पद पे बैठने के बाद भी जाति बिरादरी की बात करते हो, शहर गांव की बात करते हो, डूब मरना चाहिए आपको कि आपको अपनी ताकत का अंदाजा नहीं है। आपकी ताकत का अंदाजा होता तो आज आपने इतनी छोटी छोटी पागल पागल बात नहीं करनी पड़ती। और अभी अभी यहां सम्मान समारोह की बात चल रही थी। साथियों, इस भाईचारे को कायम करने के लिए आपके छोटे भाई एक पहल करने जा रहे हैं। आज चाहूंगा कि सारा गांव मेरा इस बात का समर्थन करे। इस चयनित गांव ने तो बहुत दुख भोगे हैं 61 दिन तक, 62वें दिन इनके आंसू पोंछे गए हैं। आज म्हारा नू मान लो या टीक ए कोन लागी, म्हारा हो लिया 11 छोरियां के बाद एक छोरा। किसी आदमी के 11 छोरी हो रही हो और उसका 12वां छोरा हो जाए, उससे बड़ी खुशी का काम होया है। और साथियों, छोरा तो चयनित में हो लिया है, और छोरा जब एक महीने का हो जित के करया करे हैं, कुआ धोकणा हो है, धोकणा हो ना, तो मैं झोली करके मांगू, यो सारा चयनित गांव, जब या टीम म्हारी एक महीने की हो जा, सारे ढाणा में आ जियो, लड्डू मैं खिलाऊंगा सारे भाई। और बहुत बड़े जितने भी हमारे किसान संगठन हैं, जितने भी हमारे यहाँ की कमेटी है और जितनी भी है मेरी माताएं हैं, मेरी बात का हाथ उठा के समर्थन करो। जिस दिन म्हारी टीम एक महीने की हो जाएगी, थम सारे मेरे बुलावे पै ढाणा आओगे, ताकि इस ताकत से आगे किसी की हिम्मत नहीं होगी कि जात बिरादरी की बात कर जा या शहर गांव की बात कर जा। इनका तोड़ थारे एकले पै नहीं, हम मिलके पाड़ां थारे गेल। बावळे समझ लिए थे। एक बार मेरा खंगारा आओगा, तम सारे हंस लियो, ताकि छाती में लागनी चाहिए बात। एक 61 दिन हो गए, काम छुटा रखा। वो मान रहे हैं, अरे धरती इशारा कर दिया था। अरे म्हारे गेल्यां बाबा है बाबा, और बाबा भी कौन सा? जिसका हाथ में गदा, जो जीत दिलावे सदा। सोचा के जरा, करमवीर से पूछो भाई, आऊंगा। मैंने कह दिया था, बोले भाई, ईब तो या टी पार्टी की दोबारा कद्दे कोन लागे। मैं बोला, करमवीर भाई, हम भी बाबा बजरंग बली के भगत हां, या टी भी लागेगी और इन्हें के हाथां तै लागेगी। बस तोड़ पाटना बाकी रह रहा है। इस तोड़ ने ये टी नहीं पाटती ना, तो आप लोगों को पता नहीं चलता कि कैसे कैसे जहर घोल के राजनीति लोग कर रहे हैं। कितना जहर घोला गया। क्या कसूर था हमारा कि चयनित का पानी मांग लिया? क्या कसूर था हमारा कि आप लोगों के बीच में आ गए? ये जहर घोलने का काम जिन लोगों ने किया है, आज आपके माध्यम से एक ऐलान कर दूं कि जिनने यो जहर घोला है, उनने या एमएलए वाली कुर्सी तो बहुत दूर की बात है, स्कूल में फट्टी धरण वाली कुर्सी कोन छोड़ां इनके नीचे। आए गए ले हर बोला ले, ले। अरे जात बिरादरी का फायदा तन्ने है, हमने थोड़ी है। जात बिरादरी की बात करके तू अपनी कुर्सी ले जाना चाह। और चिंता ना करो, शहर में यो ड्रामा करा था 5-4 दिन पहले इसने, बेरा आप लोगों ने, क्या मान रहे हो? उन लोगों को अपनी ताकत का इस्तेमाल करके इसने ड्रामा करने पे मजबूर करा। जितने वो ड्रामा में भेज रखे थे, सारा की बात हुई है मेरे तै। किसे के किमी झोली में, किसे के किमी झोली में। अरे भाई, जिसने किसे का लियोड़ा देना नहीं सीखा, वो थारी झोली में के करेगा? कितना ही माल हो जाओ, जो आदमी नीयत का फक्कड़ होगा, वो किसी को कुछ दे ही नहीं सकता भाइयों। साथियों, आपको एक बात जरूर कहनी है, सदा इस चयनित धरने से एक सीख ली है हमने कि जात बिरादरी की बात में नहीं घुसना। गांव शहर को अपने में नहीं बांटने देना। और जिन जिन लोगों ने ये तांडव रचाने की कोशिश करी है, आपका भाई, आपका बेटा आपके बीच में वादा करके जाता है, आने वाले चुनाव से पहले इनका यो वोट मांगणा, जात बिरादरी का सारा सौदा खत्म करके छोड़ देंगे, इस बात का वादा है। आप सब ने मेरी बात सुनी और पुनः मैं सब किसान नेताओं की, जितने भी हमारे चाचे ताऊ जॉनसन पे बैठे, सबका, अर भाई अनूप भाई से भी माफी चाहूंगा, इसलिए बोल्या भाई, 19 दिन का घोट्या बैठा था, 5 मिनट फालतू ली है, उसके लिए भी माफी दियो, क्योंकि भाई मैं भी आज घर जाऊंगा ना, हलवा मेरी माँ भी बणा ही पावैगी। अक छोरा पाड़ के ल्याया सौदा नै। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। सारे राजी हो? एक बार हाथ ठा के बताओ, सारे ढाणा आओगे? जिस दिन डीए एक महीने की हो जाएगी, उस दिन ढाणे में जश्न होगा और हम आपको खिलाएंगे लड्डू। बहुत बहुत धन्यवाद। ना, ना, प्रधान, 15 तारीख के, 16 नै आज लागण लग रही थी तो 16 धर जा। 16 तारीख नै आंदोलन शुरू होया था और 16 तारीख नै टी लागण लग रही है और 16 नै आपका भंडारा में आवांगे आपके पास। अब मेरे साथ में सारे, झुकती है सरकारें, अरे झुकती है सरकारें, झुकती है सरकारें, और सरकार को किसने झुकाया है? आप लोगों ने झुकाया, जनता जनार्दन ने झुकाया है। और किसकी ताकत से झुकाया है? बाबा साहब भीमराव अंबेडकर द्वारा लिखे गए संविधान की ताकत से झुकाने का काम किया है। जोरदार तालियां। बाबा साहब अंबेडकर जी अमर रहे, जो आज इस दुनिया में नहीं है, लेकिन हमारे हाथ में इतनी बड़ी ताकत दे के गए हैं, आज इतनी बड़ी ताकत दे के गए हैं कि जिसकी वजह से आज ये अपना इतना बड़ा सपना साकार हुआ है। और जोरदार तालियां हमारे सारे भाईचारे के लिए, सारी खाप सरदारी के लिए, जिसकी वजह से अपने को इतनी बड़ी जीत मिली है। सारे चैनत गाम राम की तरफ से सारी खाप सरदारी का, हमारे 24 गामों समेत पूरे हरियाणा प्रदेश के भाईचारे का चैनत गांव हमेशा हमेशा के लिए आभारी रहेगा। सभी किसान संगठनों का, सभी सामाजिक संगठनों का और भाई हमारे प्रचारी ईश्वर जैसे भाइयों का, इन पत्रकार साथियों के लिए भी जोरदार तालियां, जिन्होंने, अब मैं एक बार विकास को